वेलकम सर नवा मिनिस्टर नवां चेहरा एडमिनिस्ट्रेटर कराची वरी उन ते एतिराज़ाती पॉलिटिकल आहिनि सभु कुझु वरी हिकिड़ी तनक़ीद शुरू थी वई आहे आशा साहबु छा चवंदो हिन एडमिनिस्ट्रेटर जेको थियो सूबाई वज़ीर आहे वुज़रा वज़ीर खां उनखे उणिवीह ग्रेड जे ऑफिसर वारी पोस्ट मिली आहे तव्हां इन जे पोयां कंसर्न सोचो कंसर्न छा आहे कंसर्न इहो आहे कराची के बहितरु करिणो कराची लाइ माण्हू पैदा करिणो कराची में कमु करिणो आहे जेका हीअ ॻाल्हियूं कंदा आहिनि कराची में कमु नथो थिए कराची में माण्हू कोन्ह अथनि हीअं कोन्ह अथनि त असांजो जेको वॾो टेलेंटिड माण्हू मुर्ज़ा वहााब साहबु जेको तमामु लॉ पढ़ियल लिखियल आहे बैरिस्टर आहे उनखे विहारियो आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो सुठो हिकु नुमाइंदो आहे उनजी वालदा जी वॾियूं कुर्बानी आहिनि पीपल्स पाटी लाइ उर्दु स्पीकिंग सिंधी असांजो भाउ आहे उनखे छो विहारियो आहे त हिते वेही कमु करे जेकी जेका लूप पोल्स आहिनि उहा उन्हनि खे हलु करण जी कोशिशि त इन करे उनखे तनक़ीद वारा तनक़ीद कंदा रहंदा असांजो आहे कमु करणु असां कमु कर कंदा रहंदासीं जीअं पाकिस्तान जी सोच आहे त पीपल्स पाटी कराची खे जेको आहे न सियासी तौरु जेको आहे न पंज हथु करण थी चाहे और पीपल्स पाटी चए थी त असांजो मुस्तक़बिल हाणे सिंध जे अंदरि आहे वरी उहा जेकी आहे त असां वरी सिंध जे अंदरि ईंदासीं पीपल्स पाटी खां इक़्तदार वठंदासीं पीपल्स पाटी जो सियासी कब्ज़ो आहे ते असा, असा ते यो ये समझूँगा तो पाकिस्तान पीपुल्स पार्टी जे इलेक्शन टेवी में थनता जे इन ही साल में थन या अगले साल में थनता <laughs> वक्त हो सकते हैं बिलावल साहब तो हो सकते सर और हो भी सकते हैं और प्राइम मिनिस्टर भी बिलावल भुट्टो जरदारी साहब ही है और हो वही होगा तो ये बातें हैं और हम ये समझते हैं कि हमें अपनी लोगों पे अपने दोस्तों पे अपने अवाम पे फुल भरोसा है उनको चेयरमैन की लीडरशिप पे भरोसा है और वो देख रहे हैं। आप देखें मुझे बहुत इज्जत है दूसरी जितनी भी लीडरशिप पार्टीज़ की है हमारे बड़े जतीी ताल्लुक हैं बड़ी ज़्यादा इज्जत करते हैं नून लीग की क्यादत की लेकिन आपने उनका कभी ये देखा है कि इंटरनेशनल पॉलिटिक्स पे पाकिस्तान की पॉलिटिक्स पे इंटीरियर की पॉलिटिक्स पे डिफेंस की पॉलिटिक्स पे फॉरेन की पॉलिटिक्स पे कोई एक बयान देखा है यही बयान होगा कि मुझे जेल में खाना नहीं मिला था मैं जेल में थी मेरा ये था अबू जी उधर हैं मैं इधर हूँ इसके अलावा आपने कभी देखा है और आप उसका मुकाब करें हमारे चेयरमैन साहब के साथ ये जैसे लोग कर रहे हैं कि भाई उनका देखें और चेयरमैन का देखें फॉरेन पॉलिसी डिफेंस पॉलिसी अमेरिका पे बात करेंगे कोविड पे बात करेंगे गल्फ़ में क्या हो रहा है उस पर बात होगी अफगानिस्तान में क्या हो रहा है डिड यू कभी डिड यू हर एनी थिंग फ्रॉम दैट लीडरशिप ये जो बैठा हुआ है ये तो है ही नाइल जो प्राइम मिनिस्टर है जो दूसरा एक लोग समझ रहे हैं उनकी तरफ से क्या है और ये जो दूसरी बात आपके इसी बहुत तवस्त से मैं बताना चाहूंगा कि ये जो पीडीएम की बातें करते थे कि पीडीएम में पीपल्स पार्टी ने फेल कर दिया यूं कर दिया पीडीएम तकसीम छिलाई थी हे ज़िमेदार तव्हांखे मां ईअं साईं त हिननि चयो त बाबा असां रिज़ाइन कयो असांजे फॉर्मुले ते हलनि पिया ता त तव्हां ॾिसो सेनेट बि खटीसीं से। जेका बाए इलेक्शन थिया उहा बि खटियासीं आज़ाद कश्मीर हिननि बि त सीटा खटियूं न गिलगित बल्दी हिननि बि त सीटा खटियूं न बलोचिस्तान फज़ुल रहमान साहिब बि त सीटा खटियूं न हाणे भला किथे आहे पीपल्स पार्टी हाणे नाहे न पीपुल्स पार्टी हाणे रिज़ाइन करनि छो था करनि उहो जहिड़ो त इहो रिज़ाइन कयो हाणे असां न आहियूं हाणे तव्हां रिज़ाइन कयूं इनकिला आणायो ऐं इहो वरी कहिड़ो पी डी एम आहे त मौलाना फज़िलु रहमान साहबु मथे इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु ॻाल्हाए थो असांजो इज़त माॿ नंढो मौलाना साहिबु जेको पंहिंजो राशिद महमूद सूमरो साहिबु आहे उहो हिते पीटीआई जे मिनिस्टर्स खे मानी थो खाराए मीटिंगो थो करे इहो इहो कहिड़ो इनकलाब आहे इहो मां पंहिंजे सिंधी माण्हुनि खे मारूड़नि खे सम्झाइणु चाहियां थो इहो छा जो पी डी एम आहे इहो छा इंक़ाब या त तव्हां इहो मञो त असांजो इमरान ख़ान सां फेडरल हुकूमत सां ज़ाती जहिड़ो आहे छो त उन्हनि जे कैंडिडेट असांखे हारायो आहे या असांखे जंहिं बि हारायो आहे मां सम्झाइणु चाहियां ऐं लोकली जेको तव्हांजो सिंध खे संभाले थो पियो उहो पी टी आई जे दोस्तनि खे घुराए करे मानी थो खाराए त मतिलबु तव्हांजो जहिड़ो आहे ई न मतिलबु तव्हांजो त ज़ाती मोलाना साहिबु जहिड़ो आहे आइडियोलॉजिकल तव्हांजो छा जहिड़ो आहे ऐं या त चलो हिकिड़ो तव्हांजा हूंदा आहिनि ज़ाती तालुकात त बा सियासी तालुकात अलॻि इख़्तिलाफ़ आहे पर ज़ाती तालुक बाबा असांजो भाउ मिटु असां वञी सघूं था हिक ॿिए जी ग़मी शादी में वञी सघूं था असां अची सघूं था सियासी मीटिंग कर जेमे पीटीआई जै फेडरल मिनिस्टर्स वेठा जेमे पीटीआई ज टिकट होल्डर्स वेठा हु पीटीआई दोस्तन दोस्त इलेक्शन हारू हुआ वेठा हुम ये तो मतलब पीटीएम था जड़ो तो जेड़ मतलब बिलावल साहब चवे दो, या जो एएनपी चवे तो उनकी ताइथ थी थी। सर बिलावल साहब चे तो पीपुल्स पार्टी जैसे तहाँ का निती है बायेक्शन को कटो जलकोट में नून लीग आई तेंट्रल पंजाब है नून लीग हारे थी जेकॾहिं तव्हां चाहियो था त बाबा हिनखे घरु मोकिलणो आहे त पोइ मां थो चाहियां जीअं त उहे कयो तहरीके अदम ऐत मां था ॾियूं बोज़दार साहिब जे ख़िलाफ़ु इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु इहो ई तरीक़ो आहे छा चवंदा इहो आहे न हिननि जो पंहिंजो जहिड़ो आहे न चेयरमैन साहिबु त ॾाढो हिकिड़ो सुठो हिननि खे ऑपशन ॾिनो चेयरमैन साहिबु इहो न चयो त असांजो को एम पी ए चीफ मिनिस्टर थिए को गिलानी साहिब जो फ़र्ज़नि थी वञे को अहमद महमूद साहिब जो फर्ज़नि थी वञे या असांजा खर साहब उन पीपुल्स पार्टी जो को एम पी है हस, हसन मुशतबा को चीफ मिनिस्टर पंजाब थी वजह असा यो से तो हमजा शहबाज को सीएम बना दो लेकिन इन पर ये अदम अतम डाला जाए हम जीत सकते हैं हम उ, उस वक्त आपको याद होगा कि जहांगीर तरीन भी इनसे नाराज़ था उनसे भी बात हो गई थी चौधरी बरदरान भी नहीं चाह रहे थे कि ये इनका अपना फैमिली का झगड़ा है ये लोग नहीं चाह रहे कि हमजा चीफ मिनिस्टर बने हमारा तो यह था कि भाई अदम एतम पहले पंजाब में डाएं आप कामयाब होंगे फेडरल गवर्नमेंट हिल जाएगी समझ जाएंगे और इसी देखा देखी को जो फेडरल गवर्नमेंट इनके साथ अलायंसेज हैं वो भी निकल के अपोजिशन के साथ आगे मिल जाएंगे सही और फेडरल गवर्नमेंट चली जाएगी सही अपोजिशन और जमहरी तरीका हाँ, क्योंकि हाँ, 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 वी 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 थिंक आर द रिस्टोरेशन ऑफ द डेमोक्रेसी एंड वी डोंट वांट वॉन्ट डेमोक्रेसी कोई ऐसे पख मारे हम लोग सारी पार्टियां जिसपे जिसपे नुकसान डेमोक्रेसी का हो आपोजिशन जो कमजोर थियो आपोजिशन जो गड न थियन असेंबली जे अंदर या बहार इमरान खान और पीटीआई के फायदा ना वक्ती तौर से आ इमरान खान समझे तो पे उनका जैसे पीटीआई में उसे समझनता यो वन टेम हो मे बी देन टू ट्वेंटी उससे ज्यादा ये लोग बना पाएंगे इससे ज़्यादा ये लोग नहीं है और ये लोग समझ गए हैं दैट्स व्हाई वो बस इलेक्ट्रॉनिक uh, वोट दे ले आए भाई जो बाहर लोग बैठे हैं उनके वोट कास्ट हो जाएं इलेक्ट्रॉनिक मशीन आ जाए आने के केयर समझाए चरण के बाबा इतने प्रेजेंटिंग ऑफिसर घूमती है ना। मशीन घूम कर केड़ी बड़ी गाल <laughs> सिस्टम में जीवंत हुआ सिस्टम में सिस्टम में जीवंत हुआ ए ता दौर भी यो इही रहंदो ये साल दौर बस साल भी عوام इनखे ईअं ई फेस कंदी अहिड़ा ई हालात अहिड़ी गवर्नेंस अहिड़ी महांगाई ईअं ई बदतर दौरु आवाम ॾिसंदी साईं ॾिसो जेका टे साल तव्हां मूंखे चओ मां इहे घरु ठाहींदुमि उन घर जी तव्हां टे साल बुनियाद ई न विझो त ॿिनि सालनि खां छा कंदो तव्हां काश नथा करे सघो न त हिननि जो हाल या त बुनियाद विझंदा का प्रोजेक्ट हणन आहे का सी पे बहाल करण लाइ को पंहिंजी तव्हां ॾिसो न इंडिया पाकिस्तान ऐं अफगानिस्तान जो मसइलो आहे यार यूनाइटेड नेशन्स में साईं पाकिस्तान खे न घुराए थो एॾो फेल्यूअर फॉरेन पॉलिसी तव्हां करे ॾिठी आहे एॾी फेल फॉरेन पॉलिसी मसइलो असांजे मुल्क जो मसइलो असांजे बॉडर जो मसइलो तालिबान सां इंडिया जी इंवॉल्वमेंट आहे के असांजो उतारल आहे ऐं यूनाइटेड नेशन पाकिस्तान खे न घुरायो आहे उन ते बजाए अहिड़ी नाहिल गवर्मेंट बजाए इन ॻाल्हि जे दॿा शर्मसार थिए चए बाबा असांजी फॉरन पॉलिसी धूड़ आहे यार असां मञूं था ॻाल्हायूं था हथ पेर ॿधूं था उल्टो एतिजाज था करनि असांखे न घुराए थो नाहिली आहे न सर मुहर्रम अचे थो कोविड बि आहे ऐं जलसा जुलूस बि थींदा एस ओ पीस त पहिरियों बि पूरे मुल्क जे अंदरि न सिर्फ़ु सिंध जे अंदरि एस ओ पीस खे माण्हू फॉलो नथा कनि कीअं इंश्योर कंदो साईं तमामु ॾुखियो माहौल محرم الحرام मुहर्रम उलहराम जी हिकड़ी फज़ीलत आहे त उनमें जुलूस ऐं मजलिसूं थींदियूं त मुंहिंजो इहो ई मैसेज हूंदो पंहिंजे दोस्तनि खे पंहिंजे ॿाहिरनि खे त एस ओ पी खे फॉलो कयो जे एस ओ पी गवर्मेंट फेडरल गवर्नमेंट या प्रोविंशियल गवर्नमेंट ॾिना एन सो ओसीस ॾिना में हेतिरो गैप जेका जुलूसनि में शिरकत एज़ अ ज़ाइरीन थींदी आहे उहा दूरि दूरि करे रखी वञे त जीअं मुहरमुल हराम जो तकदुदुस बि पामाल न थिए ऐं जेको असांजे मुल्क में कोविड जो माहौल आहे उन उनखे बि कारी ॻाल्हि आहे थैंक्यू